साथ फैटी लिवर रोग के लक्षण रौरा नजरअंदाज नहीं कर सकत। फैटी लिवर रोग के लक्षण। नॉन अल्कोहलिक फैटी लिवर रोग के शुरुआती लक्षण। फैटी लिवर के बीमारी जेकरा के आम तौर पर नॉन अल्कोहल फैटी लिवर डिजीज कहल जाला। ऐसन स्थिति हवे जहां लिवर के भीतर बहुत ढेर वसा पावल जाला या लिवर के वजन के 5 से 10% से ढेर वसा के कारण होला। ई लिवर के सबसे आम बीमारी हवे जे दुनिया भर में लगभग 32% वयस्क आबादी के प्रभावित करेले। सामान्य अवुरी स्वस्थ लिवर में कवनो प्रकार के चर्बी ना होखेला। अवुरी शरीर में चयापचय में एकर बहुत बड़ भूमिका होखेला। जब रवा बहुत शराब पियत बानी भा ज्यादा वसायुक्त खाद्य पदार्थ खाद बानी त शरीर ऊर्जा के रूप में एकरा के प्रोसेस करे के इस्तेमाल करेला। अवुरी बचे वाला चर्बी ऊर्जा के स्रोत के रूप में लिवर में जमा हो जाला। जब ई वसा लिवर के वजन के 10% से ज्यादा बढ़ जाला त एकर असर मेटाबॉलिज्म पर पड़े लागेला। अवुरी एकरा चलते स्वास्थ्य के अवुरी स्थिति पैदा हो जाला। फैटी लिवर डिजीज के लक्षण का होला। फैटी लिवर में ज्यादातर मामला में कवनो लक्षण ना लौकेला। हालांकि इन्हन में से कुछ में शामिल बाड़े आँख, त्वचा के पीलापन, गहरे रंग के पेशाब, पेट में पेट फूले दर्द, तारी करिया मलबा, त्वचा पर खुजली होखे लागेला, गोड़ में सूजन थकान। डायबिटीज, मोटापा, कोलेस्ट्रॉल बढ़ल। चाहे आम तौर पर शराब पिए वाला लोग में फैटी लिवर आम बा। नॉन अल्कोहलिक फैटी लिवर रोग मुख्य रूप से कवनो लक्षण के संगे होखेला, लेकिन अगर आप नियमित रूप से शराब पिए वाला बानी, चाहे जंक फूड के बहुत खाएनी त लिवर फंक्शन टेस्ट खाती जांच कईल जरूरी बा।